मोला बूता जाए बर रोशनी ह ना एकदम खुश रथे। आया भाई मन भी देख सकत हे, बहुत सारा आ गे हे काम करे बर। संगवारी हो देख सकत, झूला वाला भाई कैसे झूलत हे और यहाँ पर कलर करत हे। पंखा वाला भाई देख सकत हे लगे साथ में। संगवारी हो, 5 बजे संगवारी हो। त ये दे मोर बेटा देख सकत हे, मोला कैसे ये पा दे हे। सिरप भी दिस हे डॉक्टर ह। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, अभी के राउंड 7 बज चुके, 7:30 हो गए समय है और मैं मुँह कान धो धोए के पूरा फ्रेश हो चुके हूँ। ठीक है, सुबह से वीडियो अपलोडिंग में लगे रहे हूँ, तो फाइनली वीडियो अपलोड हो चुके हैं। अउ मोर ठेकेदार आज फोन लगाए रहिस कल, तो बोले तो हे कि आबे कहिके, तो कहे हे आज जहूँ, लेकिन एक बार अउ फोन लगा के देखूँ का हे कैसे हे तेला, तहन फिर आगे आप मन ला बताहूँ जहूँ कि नहीं जहूँ तेला। और रोशनी ये जगह देख सकत हा, भात पसात हे। मैं बुता जहूँ करे भाई ना। हाँ, आए दे संगवारी हो, देख सकत हा। सब्जी भी चुर गई। सब्जी भी चुर गई? वो दे। ये देख सकत हा, सब्जी भी चुर गई, ये दे। ये भी हमारा परिवार है। आप आए हैं, आप आए हैं, आप आए हैं, आप आए हैं। वो पीछे मैया बैठी है, वो भी मेरा परिवार है। मजा आ गया बाप। और जो लोग घर में बैठ के फाइनली मैं खाना पीना खा के रेडी हो चुके हूँ, शर्ट भी पहन ले हूँ। आज नहाए नहीं हूँ, बहुत ज़्यादा गर्मी है, ओकर वजह से मैं शाम के ही काम करके आहूँ ना, त नहाहूँ। अब ठेकेदार ला फोन कर रहे हूँ, तो आके ही से। और रोशनी मोर बा टिफिन जोरदार, इसे कहाँ है वो टिफिन? ये देख सकत हा मोर बर टिफिन। मोला बुता जाए बर रोशनी ह ना एकदम खुश रथे ना रे, बस बुता भेजथे मोला। बढ़िया बात है भी बुता जाए बर, ठीक है ना। तो का करे, बुता मिलही त तो जाबे भाई, तब मिलिस तब जात हन। तो चलो आप मन बने रहो, गाड़ी पकड़थों और निकलथों मैं। तो फाइनली घर से भी निकल गए हूँ मैं, अब जाथों सरायपाली। हमारी फाइनली मैं पहुंच गए सरायपाली। ये देखो हमार ठेकेदार, पुराना व्यूअर मन जानत हो, बहुत दिन के बाद फिर से अब काम में आत हो। आया भाई मन भी देख सकत हे, बहुत सारा आ गए काम करे बर। ये ढलाई घर है, देख सकत हे, एकर अंदर भी काम करबो। ये देख सकत हे सारा भाई मन, ये दे मोर ब्लॉग ला देखथो कहत हे, रोज देखथो भाई? डेली देखथो, रोज देखथो। नाम का है? अनिल। अनिल, कहाँ से, सरायपाली की कौन गाँव? डोंगी झरन। डोंगी झरन? ओहो, हेल जानथा तेजू ला? हाँ, जानथा। हाँ, ठीक है, ठीक है। तो चलो संगवारी हो, रूम खोली तहन काम बूता करबो। तो संगवारी हो, फाइनली दरवाजा खुल चुके हैं। और देख सकत हो मोर सामान और बाइक लो देख सकत हो वहाँ पर रख दे। और देख सकत हो ये दे, ये घर ले ऊपर साइड ले साफ करना है। तो ऊपर चलथों मैं, ये नीचे वाला साइड ही, ठीक है। तो देख सकत हे, कुछ इस प्रकार से घर जो हमर ठेकेदार साहब है ना, ये सब टाइल्स लगा है। ये दे, ये पूरा टाइल्स लगा है हमर ठेकेदार साहब। ये जितना भी आप मन ला दिखाई देत हे, ये सारा टाइल्स के काम हमर ठेकेदार साहब करे हे। आप मन ला अगर जरूरत रही त जरूर बताहू, कांटेक्ट करहू। ये वाला रूम, ये वाला देख सकत हा, ये वाला, ये वाला, ये वाला, सारा कुछ। और इधर बालकनी है, ये देख सकत हा, कुछ इस प्रकार से बालकनी। तो चलो मैं काम ला करता हूँ फटाफट। संगवारी हो, काम में मैं लग गया हूँ और जब तक आप पहले कार्टून दिखा देता, आप लोग सकले हूँ मैं, जब तक बगरे है और वो साइड में भी बगरे है। अभी बताया हूँ आप मन ला, देख सकत हो, कार्टून काफ़ी बगरे है। तो सारा कार्टून ला सकेलबो और नीचे में लेके, नीचे में करके आबो। और जतका भी जगह माटी मोटी दिखत हे, माटी मोटी कहाँ, पुट्टी सुट्टी गिरे गुरे, सब ला सफिन करबो, तहन पानी छींचबो। तो सारा कार्टून को सकेलथों मैं और नीचे लेथों। तो संगवारी हो, फाइनली जितना भी कार्टून रहिस हे और फोटो में देख सकत हो, सारा नीचे उतार देन और बचे थोड़ा बहुत, तो फिर से ऊपर चलथन ना, काम करथन ना। यहाँ पर देख तो भाई मन कैसे काम में लगे हे, ये देख सकत हो, का मिट्टी कोड़त संगवारी हो मन, ये दे। संगवारी हो देख सकत, झूला वाला भाई कैसे झूलत हे और यहाँ पर कलर करत हे, पेंट मारत हे। खतरा, अतका रिक्सी काम करत भाई। हमन भी ऐसे काम कर रहे हैं संगवारी हो एक दिन, बाकी अब छोड़ देनो काम ला। फाइनली जतका भी कार्टून रहिस नीचे में करे हूँ, हमार भाई भी है घर साथ में, और ठेकेदार तो कहाँ गए हैं, और इस प्रकार से क्लियर करत हूँ, ऐसे सब तरफ साफ करना है, जतका भी कचरा है सब तरफ झाड़ू पकड़ ऐसे मारना है, ऐसे करके। और साफ करत ही नवा भी बताऊँ आप वाला, तो फिलहाल सब ढकेलता ना। संगवारी हो, सब तरफ साफ कर दे, जतका फुट्टा छुट्टा कचरा सारा साफ हो गया, देख सकत हा। और यहाँ पर हमर भाई लाइन लगात हे, देख सकत हा। तो यहाँ से ऐसे पानी जाही पाइप में और ये सब रूम साफ करना, देख सकत हा, क्लियर हो चुके हे। ये दे, ये दे। तो ये देख सकत हा, यहाँ पर पाइप अभी पानी आही, तो हम सब तरफ छिड़काव करबो और साफ सफाई करबो। यहाँ पर पानी आ चुके हे। संगवारी हो, 11:30 हो गए, काफ़ी समय हो गए और काम करते हैं ना, तो इस तरह सब पानी ही पानी, जैसे देखो भरे हे। तो का भाई बुता करत हे, पंखा वाला भाई देख सकत हा, लगे हे साथ में। का भाई जगह दू तीन झी बुता करोइया आहे, पंखा वाला आहे, पुट्टी करोइया आहे, का कलर दे, बहुत सारा काम करत हे। सबके काम बाँचे हे, काबर दो चार दिन में यहाँ उद्घाटन होही। फाइनली सब तरफ नीचे जो भी फर्श में गंदा रही, सारा सफाई हो गई। तो नल अभी चालू कर दे हन, पूरा कंप्लीट हो गई। अब पानी झेल झेल के ढकेलना हे, तहन सुखाही तहन, का कहते हैं, टाइल्स पाउडर देना हे। 1 बज के 13 मिनट हो गए संगवारी हो। अब फाइनली अब मैं खाना खाहूँ। ये दे मोर टिफिन और ये देखो मोर खाना, भात, सब्जी और भात हे दे। और जो भाई मन अउ रहिस, तो एक झन ह खाए बर जाही, वैसे मोर ठेकेदार आत हे ले बर, ओकर घर जाही, काबर सराई पाली के। अब मैं बाहर गए हूँ, तो लेके आए हूँ, हमन अपन घर में जाही खाए बर। तो चलो फटाक से मैं खाता हूँ। पेट भर गे संगवारी हो। अब मोर भाई चल दिस, संगवारी भी काम कर दिस, खाए के ठेकेदार आ रही, चल दिस। अब आराम करथन एक आध दू घंटा, तब लगबो काम। 2 बज के 30 मिनट, 20-30 मिनट हो चुके हे, तो फिर से काम में लग गए हैं। यहाँ पर देख सकत हो, मारबो पानी। और भाई मन अभी गए नहीं है, थोड़ा लेट में खाए हैं, तो ओकर वजह से लेट में ही काबा 1:30 बज गिस हे तब जाई, बेचारा बहुत काम करिस। हमें तो खा डारे रहेन जल्दी। तो चलो एला फटाफट करथन, भाई मन भी यही। फाइनली देख सकत हा, बुता करोइया मन आगे खा पी के। आ ये महाराज कैसे बैठे देखत हा, आराम करत हे मस्त, काम बुता खतम हो गए कहत। आ ये देवता ल देखा कैसे करत हे, राते आज भीड़ गिसे। संगवारी हो, 5 बज गे संगवारी हो। और देख सकत हा सारा ये वाला काम कंप्लीट हो चुके हे। ये वाला बचे थोड़ा थोड़ा दे करत हे भाई मन, मैं भी करत हूँ। अब आप मन ला थोड़ा थोड़ा ही बता सकत, ठीक है, ज़्यादा कुछ बता नहीं सको। अब वीडियो बनात रहे, बुता कहाँ करिहा। तो संगवारी फाइनली अब मैं जात हूँ, 5 बज गए। और संगवारी मन तो सराई पाली के, ओकरे मन रात बिकाल ला करबो कहत हे, ते मन ला थोड़ी ना सकबो हमन ह। सराई पाली के हम तो दुरिहा जाबो संगवारी, कुछ सामान भी लेना है। तो अब मैं चलता हूँ यहाँ से, मोर झोला पकड़ता हूँ ओदे, और आगे रास्ता में मिलता हूँ आप मन ला। धीरे धीरे बदलना करते कबू। फाइनली संगवारी हो, घर पहुंच गए संगवारी हो। ये दे गाड़ी, बड़ा मुश्किल से आया, हाथ गोड़ एकदम पिरात हे आज बुता करे होता। तो अब मैं थोड़ा नहाहा संगवारी हो, सुबह के नहाए नहीं रहूँ। चलो नहाथों धोथों, मैं रेडी होथों, तो हम मिलथों आप मन ला। नहा धो के रेडी संगवारी हो, बहुत अच्छा लगत, फ्रेश लगत। शाम शाम के नहाए के मजा ही कुछ और है। अब मस्त फ्रेश नींद परही आज। और रोशनी को जनी अभी तक खाना पीना पका है कि नहीं पका है, देखत हन। मोला भूख लागत है, नहाए हूँ, ओकरे बाद बुता भी करे हूँ आज। तो यहाँ पर देख सकत है रोशनी जी मोर बर रोटी बनात है। ये दे गोल गोल के रोटी, ये दे पकही, आ ये दे सब्जी, तहन खाबो। तो यहाँ कर देख सकत है मस्त मस्त गोल गोल रोटी, यहाँ पर देख सकत है ताजा ताजा सब्जी, ये दे मसरी सब्जी। तो संगवारी हो, मुंह में आगे पानी, अब खाबो रोटियां। मजा आगे जी। संगवारी हो, रोटी खा डारे हूँ मैं हा, पेट भर गे जी, बहुत अच्छा लगिस, फील अच्छा होइस। और रोशनी भी पका डरिस अपन बा, ओहू भी खाही। और वही कति गिसे गोठियात हे काकर जगह ह। और रोशनी मोला बतात रहिस कि जो हमर भतीजा है, छोटे भतीजा टकला गौरव, टकला टकला कथा प्यार से गौरव बेटा, तो ओकर मूड़ ह थोड़ा लग गे हे घर में खेलत खेलत। त चलथों मैं घर, ओइल देखथों, मैं बेटा ल देख के आथों कैसे हे तेला, आप मन ला भी दिखाहूँ। त संगवारी हो, मैं अभी आ गए मोर बेटा जगह। त ये दे मोर बेटा देख सकत हा, मुँह ला कैसे पा दे हे। सिरप भी दिस हे डॉक्टर ह। अब कैसे कामे गिर गए बेटा? बताना। कामे? वो मैं गिर गई। ते संगवारी मन ला कह ना, मैं गिर गई हूँ संगवारी हो कह दे। हाँ, बढ़िया हो जाहूँ कह दे। कह ना, ले न गोठिया ना। ले ना, ले ना, ले ना। ये डॉक्टर दिस हे तोला खाए बर। ये कति कति ल पीबे रे? अहू ल पीबे? देखो संगवारी, तो संगवारी हो, डॉक्टर मन कतका कन एला गोली माटी दिस हे मोर बेटा ला। कतका ला खाबे तहन ठीक हो जाबे ना? चंगा। हाँ, तहन काले फिर वीडियो बनाबो। हाँ, संगवारी हो, देखो एदे, बेचारा गोठियात हे। तो चलथों, मैं घर चलथों। संगवारी हो, मोर बेटा ल देख के आ गे हूँ मैं ह। अउ एदे रोशनी खात हे खाना, एदे रोटी, एदे अहू। तो चलो, अब वीडियो एंड करे के समय आ गे हे, ठीक है। और आप मन ला मोर अगर इंस्टाग्राम देखे के मन हे, त इधर ही अब मैं इंस्टाग्राम में एक्टिव हो गए हूँ। आप मन डेली के एक ठे वीडियो, शॉर्ट वीडियो देखे मिल जाही आप मन ला। त मोर इंस्टा आईडी के मोर नाम है मोतीलाल व्लॉग, और डिस्क्रिप्शन में लिंक भी मिल जाही, और साइड में आप मन ओकर स्क्रीनशॉट भी, फोटो देख सकत ह बगल में, ठीक है। त मोर इंस्टाग्राम में जहू और आप मन मोर चैनल फॉलो कर लूहू, ठीक है। आप मन ला अच्छा लगिस होही त मोर चैनल सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू पूरा दबा के जी। तो चलो मिलबो नवा व्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए bye bye, bye bye, bye bye.